नक धिन भजन करे उदनित नृदा निदितां नितां तों तै तै गणपति नाम सदा बोम्म बोम्म तां तैय तैय नक धिन भजन करे उदनित नृदा निदितां नितां तों तै तै गणपति नाम सदा बोम्म बोम्म तां तैय तैय नक धिन भजन करे उदनित नृदा निदितां नितां तों तै तै गणपति नाम सदा बोम्म बोम्म तां तैय तैय नक धिन भजन करे उदनित नृदा निदितां नितां तों तै तै गणपति नाम सदा धिम्मिक्कड़तग दिक्कुतान धिम्मिक्कड़तग ताकिड़तग तावोडुता धिम्मिक्कड़तग दिक्कुतान धिम्मिक्कड़तग ताकिड़तग तावोडुता उदनित नृदा निदितां नितां तों तै तै गणपति नाम सदा शाम्भवी चन्द्रमौळिरबलाभरणा उमा पार्वती
काली हैमवती शिवा त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी साम्राज्य लक्ष्मी प्रदा चित्रूपी परदेवता भगवती श्री राजराजेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि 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 Jump.
सुरकरी पराभयकरी सौन्दर्य रत्नाकरी Shri
యుగ యుగాలుగా ప్రబోధమై
ಮಾತೆರ್ನ ದರ್ಶನ ಬರಕ್ಕೆ ಮಾತೆರ್ನ ನೂಕುನುಗಳ ಸಾಕಾಗಿ ಆಂಜೆ ಒಂದು ಸಾವಿರ ಒಂದು 1,000 ವರ್ಷದ ಸಾಕಾಗ ಏನು ನಿರ್ಕಳಿಸಿ അതിനകത്ത് സാലാകുകളെ ആഞ്ചനകളെ ಮಾತೆಲ್ಲ ಸಾಲುಗಳಲ್ಲಿ ಸಾಕಾಗ್ತದೆ ನೂಕುನುಗಳ ಪಡಿಸಿ ಅದು ಸಾಧ್ಯ ಸಮಾಧಾನದಲ್ಲಿ ಹೊರಕೊಡ್ತೀವಿ ಮಾತೆ ಎಲ್ಲ ಪ್ರಸಾದ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಎಲ್ಲ ನೂಕುನುಗಳನ್ನು ಪಡಿಸಿ ಸಾಧನಕ್ಕೆ ಸಾಕಾರ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ ದೇವರನ್ನ ಬೆಲೆಯುತ್ತ ದೇವರನ್ನ ಮಾತೆಲ್ಲ ಹೋದಾಗ ಕುಂತರು ದೇವರನ್ನ ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಪ್ರಸಾದ ಪಡೆಯುವುದು ರುಚಿ ಬರ್ತಂತ ಊರಿಗೆ
ದೇವರನ್ನ ಭಜನೆಗಾರಕ್ಕೆ ಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ಭಾಗಿಸ್ತಾಗಲ್ಲ ಬೇಗವಾಗಿ ಬರಲಿ ದೂರದರ್ಶನಕ್ಕೆ ಪಟಪಟ ಬಂದ ಪ್ರಸಾದ ಪ್ರಯೋಜನಗಳು ಸ್ವಾಗತ ಭಜನೆಗೆ ಭಾಗಿಸ್ತಾಗಲ್ಲ ಬೇಗ ಬೇಗ ಪ್ರಸಾದ